નમસ્કાર વાલા વિદ્યાર્થી મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વ વિદ્યાર્થી મિત્રોનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલમાં આજના વિડીયોમાં આપણે સામાયિક મૂલ્યાંકન કસોટી જે દ્વિતીય સત્રની છે ધોરણ ચારની હિન્દી વિષયની તારીખ ત્રણ બે બે હજાર ચોવીસની તો તેનું આપણે સોલ્યુશન જોવાના છે જોઈએ પ્રશ્ન નંબર એક નિમ્નલિખિત વાક્યો કા અનુલેખન કીજીએ વિભાગ એ પેલું ઋષિ યજ્ઞ કરતી હૈ बीजू है गाय पालतू प्राणी है तीजु मोर हमारा राष्ट्रीय पक्षी है चौथु घर के पास सीढ़ी है पांचमु टमाटर लाल है चार विभाग बे पेलू बंदर के पास तराजू है बीजु दर्जी कपड़े सीता है तीजु गमले में पोता है चौथु ईख मीठी होती है पांचमु पेड़ पर बगुले बैठे हैं चार विभाग त्रण पेलू क्या आप मेरे लिए पानी लाओगे बीजू घर की छत अप्रैल से बनी है त्रिजु मछलियाँ पानी के अंदर रहती है चौथु दो में दो छोड़ने से चार मिलते हैं जो पांचवों अरविंद चौथी कक्षा में पढ़ता है त्यार विभाग चार पहलू ओखले में चटनी बनती है बीजू मम्मी के भाई को मामा कहती हैं। त्रिजु मेरे परिवार में कुल पांच सभ्य है चौथू मुझे कहानियां पढ़ना पसंद है पांचव मेरे विद्यालय में छह शिक्षक है पांचवा विभाग पहलू मेरा एक दोस्त है उसका नाम रवि है बीजू मेरी नानी अध्यापिका है तीजु सोहन मेरा बड़ा भाई है चौथु मेरी सहेली का नाम बिंदु है पांचमू तितलियां उड़ती है पची जो ये, प्रश्न नंबर बे निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए विभाग एक पेलू ब वर्ण को हिंदी में लिखिए तो जवाब आ बीजु आपका नाम लिखिए तो जवाब रोहन तीजु आप क्या बनना चाहते हैं तो जवाब वकील चौथु तो एक हाथ में कितनी उंगलियां होती हैं तो जवाब आवश्य पांच पांचमु पिताजी की बहन को क्या कहते हैं तो जवाब आवश्य बुआ त्यार जो है विभाग बे पेलू टमेटो शब्द का हिंदी शब्द लिखिए तो जवाब टमाटर बीजू आपके घर की छत किससे बनी है तो जवाब सीमेंट एवं ईटो से तीजू गाय को कितने सिंग होते हैं तो जवाब दो चौथा सवाल आप सुबह कितने बजे उठते हैं तो जवाब सात पांचव पिताजी के पिता को क्या कहते हैं तो जवाब दादाजी त्यार विभाग त्रेलू लिंदी में लिखिए तो जवाब ल टमाटर का रंग कैसा होता है तो जवाब लाल त्रीज मछली कहाँ रहती है तो जवाब पानी में चौथो पेंसिल है आपके पिताजी और तीन पेंसिल लाते हैं तो आपके पास अब कितनी पेंसिल होगी तो जवाब आचवा आपके पिताजी के छोटे भाई को आप क्या कहकर बुलाते हैं तो जवाब आवश्यक चाचा पची विभाग नंबर चार जो पहलू ओ को मुजराती में लिखिए तो जवाब આવશે ओ बीजू आकाश में बादल कब दिखाई देते हैं तो जवाब આવશે बारिश के मौसम में त્રીજુ चार मोटर कार के कितने पहिया होंगे तो जवाब આવશે 16 चौथा सवाल मिर्ची का स्वाद कैसा होता है तो जवाब આવશે तीखा पांचमु अपने देखे हुए किसी एक पक्षी का नाम हिंदी में दीजिए तो जवाब આવશે मोर ત્યાર जो विभाग नंबर 5 हिंदी में लिखिए अनार तो जवाब આવશે अनार बीजू માતાજી બહન કો જવાબ આવશે મારી ત્રણ બે બે હજાર ચોવીસ ની જે ધોરણ ચાર હિન્દી વિષયની જે ઓરિજિનલ પ્રશ્ન બેંક છે તેનું સોલ્યુશનની પીડીએફ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ નામની એપ્લિકેશન પરથી તમને મળી જશે અને વોટ્સઅપ પર પીડીએફ જોઈએ છે તો સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન આ નંબર પર મેસેજ કરવાનો રહેશે પ્રશ્ન નંબર પેલું નિમ્નલિખિત અંકો કો શબ્દ લખીએ લીખીએ પેલું છે પાંચ બીજું 11 ત્રીજું તીન પછી બ વિભાગ નિમ્નલિખિત શબ્દો કો અંક લખીએ પેલું 19 અને બીજું છ ત્યારબાદ જોઈએ વિભાગ બી પેલું નિમ્નલિખિત અંકો શબ્દ મેં લખીએ એક બીજું બે સાત ત્રીજું બાર પછી એનો જવાબ છે કે નિમ્નલિખિત શબ્દકો અંક મેં લીખીએ પેલું ચૌદ અને બીજું નવ આગળના પ્રશ્નોના જવાબ મેં તમને લખીને આપેલા છે તમારે એકવાર જોઈ લેવાના રહેશે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર ચાર નિમ્નલિખિત શબ્દ કો ઉપયોગ કરકે વાક્ય લિખીએ ટોટલ પાંચ ગુણનો પ્રશ્ન છે વિભાગ એ પેલું ઘોડા ઘોડા એક પાલતું પ્રાણી હે બીજું મોટર રાજને આપણી મોટર ઠીક કરવાય ત્રીજું પપિતા પપિતા ખાને મેં સ્વાદિષ્ટ હોતા હૈ ચોથું બેલ કિસાનને આપણે ખેતી કે લઈએ એક બેલ ખરીદા પાંચમું નલ ઘર મેં પાણી કી સમસ્યા હોને પર ઉન્હોને નયા નલ ડલવાયા ત્યારબાદ બીજો વિભાગ पहलू पुस्तक पुस्तक हम पढ़ते हैं बीजू चूहा चूहा रात को परेशान करता है त्रिजु केला केले का रंग पीला होता है चौथु दर्जी दर्जी सिलाई काम करते हैं पांच मुन्नाक प्रियंका की नाक बहुत छोटी है पीछे जो है विभाग त्रण पेलू सपेरा हमारे गांव में एक सपेरा आया था बीजु ऋतु भारत की चार ऋतु है त्रिजु लड़की वहां एक लड़की खेल रही थी चौथो रविवार रविवार को छुट्टी होती है पांचमो हरा पेड़ का रंग हरा होता है त्यार विभाग चार जो पेलु बाहन, बाहन है पेलू बहन मेरी बहन छोटी है बीजु बुआ मेरी बुआ, बुआ बहुत अच्छी है तीजु पाठशाला मेरी पाठशाला का नाम भगवती है चौथु क्रिकेट मुझे क्रिकेट बहुत पसंद है पांच चार मेरे चार भाई बहन है चार बात विभाग नंबर पांच पेलू अंडा मुर्गी अंडा देती है बीजू फूफा आज मेरे फूफा आए थे त्रिजु बारह ઘડી મેં બાર બજે હે ચોથું માછલી મછલી પાણી મેં રહેતી હે પાંચમો આકાશ આકાશમે પંછી ઉડ રહે હૈ વિદ્યાર્થી મિત્રો ત્રણ બે બે હજાર ચોવીસના દિવસે તમારીથી જોરણ ચારની હિન્દી વિષયની જે એકમ કસોટીની ઓરિજિનલ જે પ્રશ્ન બેંક લેવાઈ હતી તેની સોલ્યુશનની પીડીએફ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ નામની એપ્લિકેશન પરથી મળી જશે અને વોટ્સઅપ પર જોઈએ છે તો સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન આ નંબર પરથી તમે તેને પ્રાપ્ત કરી શકો છો આગળ જોઈએ પ્રશ્ન નંબર પાંચ વિભાગ એક रेखांकित शब्द का लिंग परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए यह लड़का रहा है तो एक औरत जा रही है त्यार ऑप्शन ब रेखांकित शब्द का वचन परिवर्तन करके वाक्य फिर से लिखी पेलू घोड़ा है तो जवाब आ घोड़ा है बीजू वह तितली है तो जवाब है। प्रश्न नंबर रेखांकित से छाव में बैठी है तो जवाब से हिरण छाव में बैठा है तीजु मोर दाना चुग रहा है तो जवाब से मोरनी दाने चुग रही है ऑप्शन ब रेखांकित शब्द का वचन परिवर्तन करके वक्यो फिर से लिखिए पेलू किताब मेज पर है तो जवाब से किताबे मेज पर है तितलिया उड़ रही है तो जवाब से तितली उड़ रही है प्रश्न का का पहला सवा शेर जंगल में रहता है तो जवाब से शेरनी जंगल में रहती है बीजू हिरनी दौड़ रही है तो जवाब से हिरन दौड़ रहा है तीजू दादाजी कहानी सुनाते है तो जवाब से दादी जी कहानी सुनाते हैं ऑप्शन बहुत रेखांकित शब्द का वचन परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए तो यह माला है तो यह माला ये है।, वह हाँ है तो जवाबे चार एम पे सवाल चाचा आ रहे है तो जवाब से चाची आ रही है बीजू मोरनी जंगल में नाच रही है तो जवाब से मोर जंगल में नाच रहा है तीजो सवाल शेठ दुकान में बैठे है तो जवाब सेठा दुकान में बैठी है ऑप्शन प्रश्न नंबर ब रेखांकित शब्द का वचन परिवर्तन करके वाक्यों फिर से लिखिए तो तो शिक्षक पढ़ा रहे है तो जवाब से शिक्षिका पढ़ा रही है बीजू विद्यार्थी पढ़ रहा है तो जवाब से विद्यार्थी पढ़ रही है तीजू मेरी सहेली अच्छी है तो जवाब से मेरा दोस्त अच्छा है પછી એનો બ પ્રશ્ન એનો પહેલો સવાલ મેં ચોથી કક્ષા મેં પડતી હું તો જવાબ છે હમ ચોથી કક્ષા મેં હે બીજું વહ મેરા દોસ્ત હે તો જવાબ આવશે વહ મેરે દોસ્ત થે વિદ્યાર્થી મિત્રો આ વિડીયો જોયો સાંભળ્યો અને સમજ્યા તે બદલ આપ સર્વ વિદ્યાર્થી મિત્રોનો ખૂબ ખૂબ આભાર આવા જ એક નવા વિડીયો સોલ્યુશન સાથે આપણે ફરી મળીશું ત્યાં સુધી આ વિડીયોની લિંક તમારા મિત્રો સાથે શેર કરજો